माँ, मैं नू बूझूं थी, थारा बेटा होगा, इब घूम आओ के दो चार दिन किते। अच्छा, बहू नू घूम्या करें के? पीर में घूमै वा तो न्यारी बात सै, सासरे में कौन हांडण लागी? अर यो जाड्डे का टेम है। माँ जिया करती जब तक तो नू दो चार महीना में पीर चली जाया करती। इब तो कितने साल हो गए, कित कोन जा रही। थोड़ा जी सा उड़ रहा था, ज्यां तै बूझूं। इब चाचे ताऊ भी ना बुलावां, क्यों थारे लखणे ही सैं। माँ, थम तो ये बात ना करया करो कम तै कम। अर माँ जिया करती जब तक तो आणा जाणा लेणा देणा था ही सब क्याहें का। इब किसकै जाके बड़ जाऊं, या बताओ। काके ताऊ कौन किसके हों हैं? काके ताऊ म्हारे तो खूब बढ़िया सैं, देखै कोनी सै तू? अर दीक्षा देख ले, जामेड़ी तै फालतू, कुलदीप तै भी आच्छी राखूं सूं। माँ, सबका स्वभाव एक सा तो ना होंदा। अर एक बात बताओ, माँ जिया करती उस टाइम भी नू तो सै कोन्या कि मैं इसा बढ़िया लेणा देणा करया करती जो थारा दुख आवे। दुख तो मेरा आणा चाहिए, पीर तो मेरा बंद हो गया। थम क्यों ताने मारया करो, नू बताओ। अर मेरे माँ बाप मर गए तो थमने माँ बाप बन के खड़े होणा चाहिए मेरा बराबर। तेरा हमने मारे सैं तेरे माँ बाप, हैं? हम खड़े रहां, यो काम रह गया, तेरे आगे खड़े रहां पिलर बन के ने। तो माँ, नू बताओ, माँ बाबू चले गए तो उसमें मेरी क्या गलती है? टेंशन तो मेरे या सै, ये त्योहार तो हम टपा देंगे, आगे के करांगे? आगे ही टेंशन सै, भात छुच्छ कौन करेगा? के बात माँ, जिसकै ना हो भाई माँ बाप, उनके भात छुच्छ कौन करे है? अर एक बात बता, बदनामी तो उस बात में है, अक भाई जीते जागते हों, फेर भी पाटड़ै आके ना खड़े हों। मेरे तो राम ने दिया ही कोन्या भाई, तो कौन आके खड़ा होगा? तेरे लखण बढ़िया हों तो चाचे ताऊ वाले आड़े खड़े पांदे, ठीक है? अर करम म्हारे फोड़ दिए तन्ने आगे। ठीक सै माँ, चाहे थम किमे कह ल्यो, थमने थोड़ी बहुत सोचनी चाहिए, पर जम्मा भी कोन सोचते, बोल दिया। हाँ, हम ही सोची जावांगे, यो काम रह गया हमने दिन रात। ऊपर तो हमने नू टेंशन हो रही, आगे के करांगे, कौन आओगा, कौन जाओगा, के गाल मोहल्ला में जवाब देंगे। तो माँ, किसके पायां में जाके पड़ जाऊं, आगे मेरे भात छुच्छक ल्याई हो, किस तै कह दूं, नू बताओ, जब दुनिया में कोई है ही नहीं मेरे पीर के नाम का। फिर इतनी बोलै भी क्यों सै? मैं घूम ल्यूं अर फलाण धिकड़, अपने घर ना पड़ी रह। टाल कर दूंगी, मैं तो बूझी थी, कौन सा चली गई मैं। हाँ, आगे नाम ना ले दिए मेरा आगे। कोन ल्यूं। ताऊ जी। हाँ बेटा। के करो हो? बैठा हूँ बेटा, आया था खेत कानी तै। मैं न्यू कहूँ थी, घर कानी भी देख लियो किमे। घर कानी देख लियो? और वा जीजी है ना, प्रिया ने के कहण लाग रही सै, जिसकै माँ बाप नहीं हों तो कौन आ जाएगा, बताइयो। कई बार समझा लिया, लुगाई मानै ही कोनी। 24 घंटे इसके दिमाग में बेरा ना के हो रहा है, वो बहू के गेली पड़ी रहे है। चाचे ताऊआं की कहण लाग रही, कौन किसका चाचा ताऊ हो सै? ना तो उनकै खूड, जो उसके लालच में आ जा, भाई छोरी ने बुलावा रही है, खूड म्हारे काम आ जाएंगे। कोई बात नहीं बेटा, मैं बुलाऊं, तेरे आगे ही बुलाऊं। अर वा घूमण की कह थी, भेज दो कुछ दिन, हांड आओगे, बालक सैं। बालकां मन होया करे भाई घूमण फिरण का, किते और जाया होए, घूम आवे। अरे सुणै है के? ले गिर जे बे ताने मारण लाग जे है। के बोलूं, तन्ने शर्म कोनी आंदी थोड़ी बहुत? मन्ने तो कोनी आवे, अगली बात बोल। क्यों कोनी आवे? इस बहू के गेली 24 घंटे पड़ी रह, तन्ने के कर रखा है इस गेली? हैं? तो या तै कराऊं और। क्यों? या तै कराण ने के हो गया? न्यू कह सै घूम के आऊंगी बाहर। फिर घूम आओगी, बिजली पड़े है। हाँ, पड़े सै बिजली। दिमाग खराब ना करे मेरा, सुन गई? हजार बार समझा रखी, मैं सोचूं डर बालक होगी, क्यों हाथ ठाया? इसका शिकायत अच्छा है ना तन्ने, या अच्छी बात कोनी, तन्ने मरवाई सै मेरे। इसने क्यों मरवाई है? हाँ। ठीक है यार। मारो भी क्यों हो? आराम तै समझा दो। ये बेटा। भी कसम मारो भी क्यों सो मरवा के ने? अपना चुपचाप चली जा भीतर, नाड़ देख ले, मेरे तै बुरा कोई कोनी होगा। इतनी भली ना बने, आपका तो आदमी खागी, अरे म्हारे घर नै और जूत बजवा दे तू। आ बेबे, मन्ने के कह दिया तेरे तै? मैं तो ताऊ जी ने कहूँ थी। बेबे, रही तेरे देवर की बात, मेरे करम में दुख लिख्या था, वो मैं भोगण लाग रही सूं। फिर भी मैं न्यू कहूँ बेबे, बहू नै माड़ी आराम तै बोल्या कर। घणा ज्ञान ना बांटे बेबे, वो घर का मेरा मैटर सै, मैं उसने किस तरह राखूं, किस तरह नहीं। तेरे तै बहू का है ना घणा सामान आओगा, भात का भी अर छुच्छक का, मैं मोहल्ले में के मुंह दिखाऊंगी? ए भगवान, चुप कोनी हो गई बे? यो कुणबा इकट्ठा था इब ताई, अर मन्ने लागे है तू पड़वा के छोड़ेगी। इन्हें कोनी कहो। इन्हें क्या कहूंगा? सही कह्या हुआ तो, अब तेरा जी लगा दूंगा मैं। ताऊ जी। इतना मर ले। ताऊ जी। हाँ, तमाशा दिखाओ बढ़िया लोगां ने। ताऊ जी, क्यों हाथ ठाया करो? या सही इस लायक। तो वा मन्ने ही फेर गाल बकेगी, कहेगी वा खामखा की। गाल बकण दे, मैं देखूं, आड़े रहूं मैं। दिमाग खराब कर रही है सवेरे की। ये बोड़िया गेली 24 घंटे पड़ी रहेगी, शर्म बाज रही है। चा ले लो, सवेरे ले आई थी, वा भी उल्टी लेगी, उठ जाओ। के घर नै नींद ए पूरी करण आओ हो के? और के शाम होगी, नींद पूरी तो करां। लो। जय हो। छाती भर दी तन्ने भी। सवेरे पहले माँ नै और दिमाग खराब कर दिया। ले दे के किमे बात कोनी हो माँ का तो आगे पीछे। के बात होगी अब? कुछ ना, बस पीहर कोन तेरा, पीहर कोन तेरा, आगे तेरा के होगा, आगे तेरा। नू बता दे, मेरी आगे पार सासरे तै पड़ेगी, पीहर तै ही पड़ती है, अगर माँ बाप जिंदा होते तो। पार तो सासरे तै पड़ेगी, के बात तो फिर? या बात किस तरह कह दे माँ, अक आगे तेरा के होगा? सवेरे सो के उठैं लोग, किसे का तो हनुमान चालीसा चलदा पावैं, किसे का आरती, आड़ै तेरे ये समाचार पावैं। तो उसमें मेरी गलती है के? अरे तो आदमी नहा धो ले, रोटी पाणी खा ले, जब ये समाचार सुना दिया, उठते पहले तन्ने बेरा है माँ का जी सै, सुन के ना साइड में कर दिया रे। तो माँ नै बंद कर देणी चाहिए भी ये बात। वे जीते जागते कोन्या, अक जीते जागते मर रहे हैं मेरे खातर, करते कोन्या मेरा किमे। कै साल की होगी तू? बेरा कोन्या कै साल की होगी। थारे घर क्यां तो खूब समझदार मान। 60 साल की होगी माँ, उन्नै बदलना चाहोगे तू? खुद नै बदल ले अपणा। सुण ले, इग्नोर कर दे। तूने सोचा माँ टाल ना करे, कहने की कहेगी माँ तो। चलो तो आदत इसी है। ठीक है। चलांगे। ए माँ, कई दिन हो गए, मन्नै भी कर दी, कर दी थी कि चल लूँ। चल, चल पड़ांगे। ठा ल्या तेरे कागज कुगज के, लेके चलां। ठीक सै। के कर रहे हो? अरे वा विधवा पेंशन की बात कर रही हूँ, और तो के करूँ थी, वा 2 महीने होगे कोन्या आई बेटा, इन्नै कहूँ बैंक में चाल मेरे गेल्लै। वा बात तो ठीक है माँ, तन्नै ताई की जरूरी थी के कहनी? इतना भुंडा कलेश हो रहा है, जाके देख नीचे। कहण नै मन्नै तो ठीक कही थी, ये उसके माँ बाप मर गए तो उस बहू का के दोष है? तन्नै बेरा ना उसका सुभा, के भुंडा कलेश हो रहा है। राखी, तेरे भाई नै देख के ना तेरा न्यू काळजा कोन कांपै, अगर मेरा भी नहीं होंदा तो मैं के कर दी? ए माँ, मेरे जिसा भाई तो किसे का ना हो तो बढ़िया है, कौन सी छान पटक दी उसने? भुंडा मुंह आली, के बोलण लाग रही सै? वो प्रिया तै पूछ के देख, भाई अर माँ बाप के चीज हो सै? ए माँ, इसनै के बेरा, जिसका ना है ना, उसे ना बेरा पाटा है, वैल्यू के हो उसकी। तै माँ, मेरी जगह उस तै भाई दे देता भगवान, मेरा तो सै जिसा है, मन्नै बेरा है। अर मन्नै तेरी ताई तै ना गलत बात कोन कही थी, सही कही थी। अगर 4-5 दिन बाहर घूमण जा तो क्यों नाटै भाई वा, तो हम घूम आवां जा, मैं नाट जा तो। ताई भी गलत ना कहती, ठीक सै माँ। गलत ना कहती, तन्नै किस तरह सही लागै उसकी बात, न्यू बता दे तू। थमनै तो अपनी ऊपर ही रखनी है, ठीक है, मैं तो चल ली। कदी इस बहू के दिमाग में किमे गड़बड़ तो नहीं सै? माँ, या बात मेरे तै के बूझै तै? देख के तो ताई ना आई थी इसनै। देखणे में तो कोई चूक कोनी, दिमाग के कोनी इसमें। दिमाग तो माँ ल्याणा पड़ेगा, के तो समझा लिए ना, मैं समझाऊंगा ना तो घणी दिक्कत हो जाएगी फिर। ठीक सै बेटा, मैं समझाऊंगी, तेरे तै कोन समझ रिया, मन्नै लागै है या बात तो। पर कह दी टिंगरां नै कस्सी तै कर दे ना, हाथ नहीं लगाऊं भाई जम्मा भी। जिद गए ना वो, उन्नै फुर्सत हो। खाण की बड़ी सै, उन्नै फुर्सत है। राम राम मौसी। राम राम बेटा। ठीक सै बेटा? बस ठीक तो क्या है मौसी, बीमार हो रहा था। राखिए, ए तेरा भाई आ गया। दवाई ले बेटा। न्यू ए मौसी, राखी नै लेण आया था, तमनै बेरा है करणिया तो सै कोई ना कोई। फिर या के डॉक्टर सै बेटा? डॉक्टर तो कोन्या, न्यू है रोटी टुक्का तो टाइम पर कर देगी, दवाई भी जब ली जा जब पेट में किमे जावै। ठीक है सै बेटा। राखी, चा बणा दे भाई खातर। बनाऊं माँ। चल बेटा, भीतर चल, चा पाणी पी ले। तो ये बाण इतनी गर्म क्यां तै हो रही है? बाण के घर आते होंगे, कुछ हाथ पल्ले लेके आते होंगे, खाली हाथ भाज आवै। बेबे, खाली हाथ तो ना आया करें, इस बात का तो मन्नै बेरा है, पर तेरे भाई का तन्नै सारा बेरा है। 100 रुपये भी चाचा पै ले आया था, भाड़े के भी रुपये ना थे। अर फिर इसा कुण भाई है जो भाण बेटी कै आवै अर खाली हाथ आ जा? मेरी मजबूरी थी भाण, अर फिर ऊपर तै मैं बीमार हो रहा हूँ। तै आण की टाल कर देता, मैं डॉक्टर थोड़ी ना हूँ। तू डॉक्टर तो कोन्या भाण, मैं तो तन्नै लेण आया था। अर चाल, तन्नै बेरा है, मेरा आगा पाछा सै ही कुण, एक तू है। तो है किमे ताता सीळा करके दे देगी, तो तावळा उठ ल्यूंगा खाट में तै। देख भाई, मेरे पै नहीं जाया जावै, ठीक है ना, मेरा जी लग गया उस गरीब खाने में। किसी बात करै है भाण, ओड़ै गरीब खाने में तो पली बढ़ी सै तू। हाँ तो जा लिए वे दिन, नू देख ले अड़ै क्यूकर रहूं मैं। तो भाण, मन्नै भी तो संभालै कोई। न्यू होता तेरी भाभी से मेरा ब्याह हो रहा होंदा, तो फिर भी सोचूं, इब तू है ना चालेगी, तो और कौन चालेगा बाहण? नू बता, ना तो उड़ै ढंग की खाट, कित आदमी सोवै अर कित पोवै अर कित खावै? बाहण, किसी बात करे है? आज मैं सारे दिन भूल गी के? तेरी खातर मैंने अपनी पढ़ाई भी छोड़ दी थी, दिहाड़ी करता हांड्या करता, जो चीज तन्ने चाह्या करदी ना, वा ही ल्या के दिया करता। हाँ, तो के एहसान कर दिया मेरे पे? नू सोच ले, झोपड़ी में तो मेरा भी हिस्सा आता होगा, कुछ ना कुछ छोड़ के आई हूँ। सही कहा बाहण, मैं तो भूल गया था अक मेरी बाहणी भी अमीर घर में ब्याह राखी है। और मैं तो न्यू सोच के आया था अक चाल परवीन, बाहण है तेरी, वा ए ना सोचेगी तेरे बारे में, और कौन सोचेगा? हाँ, तो ये झूठी आस लेके याड़ै ना आया कर। सही कहा बाहण। अर के चालूं उड़ै तेरी गैल, ना तो लेण नै ना देण नै, नंगड़ा के, के कहूंगी आके मैं? सही कहा बाहण, कोई बात ना, गलती होगी मेरे तै। और राजी खुशी रहा कर अपनी सासू गेल्या, ठीक सै? मैं तो राजी रहूं भाई। कोई बात ना बाहण, हो जाऊंगा मैं तो ठीक, दवाई पाणी ले लूंगा टाइम पे, पर तेरे सासू ससुरे की दाऊं सुथरी ढाल सेवा करया कर। तो ये बात मेरे तै सिखाण की जरूरत ना है, रुकेगा अक जाएगा? ना बाहण, जाऊंगा। ले बाहण, मान है तेरी यार। ये 10 रुपये मेरे तै दिखाण की जरूरत ना है, जा, मन्नै जरूरत ना है। किसी बात करे है, कम तै कम आदर मान के ये तो राख लेती। भाई, जा तू, मत भुका मन्नै, ना चाहिए मन्नै। ठीक सै बाहण, गलती होगी तेरे भाई पे, तेरे बारणे आ गया। बेइज्जती करा के धर दी मेरी सासरे में। आ जा आड़ै, नू ए ना देखता बेबे की भी के इज्जत रह है या ना है। रहने दे। ठीक सै। आया भाई। सुनो। हाँ जी, सुनाओ। वो जो परवीन आ रहा है, राखी का भाई, उसकी तबीयत घणी खराब हो रही है। और वो राखी तै कह था कि बेबे, 5-7 दिन चाल पड़, रोटी टुका का जुगाड़ कोनी, काम भी नया नया मिला है, जब छुट्टी कर लूंगा तो काम पर तै हटा देंगे। राखी तो कोनी जांदी, नाटगी उसने। मैं नू बूझूं थी, मैं चली जाऊं के? तो उसकी खुद की बाहण नाटण लाग रही है, तो तू क्यों सिंगर रही? उसने घणा अधर अधर खाण ने मिल गया, ज्यां तै ये बात आवे है। भूल गई वा अक पीर में किसी जिंदगी जी के आई हूँ मैं। इब परवीन तो नू कहण लाग रही थी, भाई मेरी उड़ै कोन्या पार पड़े, कड़ै मैं सोऊंगी, किमे आण खाण ने ना ढंग तै तेरे, देगा के मेरे तै तू आंदी तै, क्यों रुक्या हूँ मैं इतने दिन खामखा। तो जै मारे कहूँ थी मैं, मेरा भी तो भाई है, नू लगा लो, कोई दूसरा थोड़ी है, मैं रुक्या हूँ के, वो तो माँ आड़ै रुक जा, क्या दिक्कत है 5-7 दिन? उसका काम वाली दिक्कत है, वो नू कह आड़ै रुक जाऊं तो फिर मेरे काम की छुट्टी लेनी पड़ेगी मन्नै। तो आड़ै चला जा करेगा काम पे। कितना दूर पड़ा जाडे में, मोटरसाइकिल पे वो जावे बेचारा, उड़ै तो उनका लवै की लवै है। जाण दो ना 2-4 दिन, के हो गया? हालांकि मैंने परवीन तै कही कोनी या बात कि मैं चालूंगी भाई, पर तन्नू के जिंदगी लिकड़ जाएगी यार, 5-7 दिन तो कर। अच्छा, एक बात बताओ। जबड़े हो गए, फेरे फरवा दो किते उसके। सुनो, जब मेरा पीहर का आना जाना होता तो के अपना पीहर कोन जाती मैं? अरे जांदी, मैं नाटदा कोनी, लेकिन सोचा तो कर, के कहूँ, नू के काम चल जा, जिंदगी लिकड़ जाएगी उसकी। जिंदगी तो कोन लिकड़ेगी, पर इब्बे काम धंधा लाग गया वो, नू दे दे है के बेटी, टाइम लाग्या करे सब चीजां में। देख ले, तेरी इच्छा तो जाए, मेरे तो कोई दिक्कत कोनी। मेरी तो है इच्छा, जब तो आगे बूझी है, कर लूँ कपड़े पैक, जाऊँ? जाया। ठीक है। खुद की बाण नाटै सिंह रहंदा बे। नुकसान कर दिन। ना, तार बांध रखे, डांगर कड़ै तै बड़ेंगे। कोई दिक्कत, चल पड़या। ओके। ठीक है। अरे वो राखी ना जा। मौसी कोन्या, नू कहे भाई जाडा घणा है, ते ठीक सै, मैं तो कर लूंगा उड़ै अपना। ले फिर? मौसी अमान। कोई ना पाटी उड़े भी क्यों दे है, साबत तो दे दिया करो कदे। भाई, मैं भी चलूंगी। चल ले। तू चलेगी? हाँ, तेरे गैल जाऊंगी, मैंने बूझ ली तेरे जीजा तै, नू कह चली जा तो। जीजे तै बूझ री, तू क्या करेगी? वा राखी चल जा रे। माँ, राखी की तबीयत खराब हो रही है और फिर इसने जरूरत है उड़ै, इसकी आसंग कोनी, फिर मैं चली जाऊंगी, के हो रहा है? कोई बात ना बाहण, क्यों दुखी हो? कर लूंगा मैं उड़ै, दुखी सुखी हो के नहीं। ना, उसने तो नून मिर्च का सारा बेरा आपका घर का, तने दूसरे घर का के बेरा? के बात भाई, मैं तेरी भाण कोनी, अक तू मेरा भाई कोनी? मैं के लेण देण खातर कोनी जांदी, तू किमे ना दिए बेशक, मैं तो वहीं रुकूंगी 2-4 दिन। किसी बात करे बावली, जिसी राखी सै इसी तू है मन्ने तै। वो तो बावली तेरे भाई का ब्योंत नरम सै, ना तो दोनों ने बराबर राखूं मैं। ना भाई, कोई ना, मैं जाऊं के माँ मैं? के करेगी जाके, इसकी खुद की भाण तो जा कोनी, और अपना घर ने जाया करे तू। ठीक सै। जाण दे माँ, नू ना करया कर 24 घंटे तू। ना भाई, घूमण ने नाट गए, तो इब नू ने मुंह उठा लिया, इसने तो जाना। देख लिया, अच्छा कोन लागे। लड़ाई करो हो? अरे बाहण, कोई बात ना, कर लूंगा मैं आसा पासा को, चाचा ताऊ की कह कोई ना रिश्तेदार, मेरी माँ की आदत ऐसी है, ले जाओ, कोई बात नहीं। ले जा बेटा, जा। ठीक सै। ठीक सै। आजा भाई। तावली आ जाइए। ठीक सै। कदे न्यू कह दे 15 दिन रहूंगी। अड़ै हम दुखी हो जावां। अच्छा कोनी लागे माँ, भाई भी उसका खड़्या है, राखी आला के सोचता हो इसकी माँ का, बहन की बोलण का है ना बेरा। तेरी जमा ए शर्म भाजगी के? वो परवीन आया था, इतनी दूर तै आया था बेचारा, आस लेके आया था, तू गई क्यों ना उसके गैल? कोनी जाती, मेरी मर्जी। वो भाभी नै देख ले, उसका भाई कोन्या ना तो कदर है उसनै। शर्म तो तन्नै आणी चाहिए, तेरे होंदे होंदे भी भाभी नै जाणा पड़्या है। ते उसनै होगी उसकी जरूरत, मन्नै कोनी इसे भाई नंगड़ की जरूरत, ठीक सै? भाई होणा चाहिए, नंगड़ नंगड़ ना होया करते। तन्नै इतनी घणी मेर आवै ना, तो तू भी जा उसके साथ। मैं तो चल्या जाऊंगा, तैं भी कर लियो किमे। जा तू, मैं अपने आप रह लूंगी। एक तो इस जबान नै संभाल के बात कर लिया कर, घणी लांबी होगी है या, काट दूंगा कदे मैं के। सोच भी ना लिए, कदे हाथ ठाण की सोचता हो। तेरी जमा ए शर्म भाजगी के? वो परवीन आया था, इतनी दूर तै आया था बेचारा, आस लेके आया था, तू गई क्यों ना उसके गैल? कोनी जाती, मेरी मर्जी। कोनी जाती, वो प्रिया देख ले। प्रिया। गर्म पाणी हो गया, नहा ले। ए कोई बात ना, नहा लूंगा मैं। मैं न्यू कहूँ था, एक बात बता, तू कदे न्यू आया तो ना करदी, इब काल न्यू क्यूकर आगी मेरी गैल? कमाल करे भाई, क्यों ना आ सकूं, न्यू बता। पीहर है मेरा भी यो। ए पीहर तो है, पर वाए बात सै बेबे, कदे भाई देख, मेरी बात सुन, वो मैंने तेरी राखी की सारी बात सुन ली थी, तो बस वे सुन के मैंने न्यू सोची, मन्नै चालना चाहिए। और भाई न्यू भी मन्नै खुद नै भी घणा ही दुखी राखा है। इब उड़ै रह जाऊं, लिकड़ती कोनी एक दिन भी किते दाएं बाएं, क्यों पीहर में तो मेरा आणा जाणा कोनी, तन्नै बेरा है। माँ बाबू ना, भाई ना, कोई कोनी, चाचे ताऊ हैं, वे बुलावें कोनी। तो बस इन बातां के मारी मैं भी न्यू सोची के ले, मेरे भी पीहर का नाम का किमे हो जाएगा, मैं भी आणा जाणा राख लूंगी, ज्यां मारे आगी। देख, मैं कितना बदनसीब हूँ। जो मेरी खुद की बाहण है ना, वा तो मेरे बारे में सोचती कोन्या। अर बाहण, तेरा यो एहसान मैं क्यूकर तारूंगा? भाई। मैं तो कदे तन्नै 10 रुपये भी ना दे के आया। भाई, मन्नै रुपयां तै मतलब कोनी, लेणा देणा का कोई भूखा ना होता। अर वा बेरा तेरी कीमत क्यों ना समझती, क्योंकि तू शुरू तै लेके इब तक हर जगह खड़्या पाया उसनै। बस ज्यां मारे तेरी कदर कोनी, जिसका भाई कोन्या, माँ बाप कोन्या, जिनके पीहर के नाम के ताले लाग रहे ना, उन तै बूझ पीहर के चीज हो है, मन्नै बेरा है। तो बस ज्यां मारे मैं आगी भाई। तो बस तै आज तो तेरे सारे दुख मेरे हैं, और किसे बात की टेंशन ना लिए। देख, तेरे भाई धोरै लेण देण नै कुछ ना हो चाहे भलाए, पर तू मुसीबत में पड़ेगी ना, जब भाई तेरे बारणे आके खड़्या पावैगा। और मेरी बाहण का एक भी त्योहार सूखा ना जाण दूं, चाहे मन्नै अपणी हाड़ बेचणी आई हो। ना, ना भाई। तेरा त्योहार जरूर पहुंचागा बाहण। चीजां की जरूरत कोनी, बस राजी बोलण का ही सब किमे है, लेणा देणा तो किसे के पूरे ना होंदे। और आगी, मन्नै तो सच में न्यू लागे ज्यूकर अपणे घर में आई हूँ मैं। कई साल में लिकड़ी हूँ भाई, मेरी माँ मरे पीछे बस एक बार गई थी अपणे पीहर, जब काका ने जवाब दे दिया था कि म्हारे तै आगे कोनी पुगेगा। बस तै, इब तन्नै किते जाण की जरूरत कोनी। आज तै न्यू समझ ले, मैं तेरा सागी भाई हूँ। और जब वाए मेरे बारे में इतनी ना सोचती, तो मैं क्यों सोचूं? कोई ना भाई, मन्नै भी तेरा जो फर्ज है ना, वह तो देख तू निभावेगा, और तन्नै निभाणे भी हैं, समझा? ये मन में खटास ना आया करे, और खून के रिश्ते तै भी भाई दूर ना होया करे। तन्नै बेरा है, बालक बुद्धि है, उसमें समझ कोनी, मैं समझा दूंगी। ठीक सै बाहण, तेरे जैसी समझदार होंदी ना वा। छोड़ तू, जा बाल्टी ले बाथरूम में, तो मैं पाणी घाल दूँ, नहा खड़्या हो। ए ठीक सै, मैं घाल लूंगा, इतना तो ठीक सूं इब। अच्छा तो लिया जा बाल्टी, ठा ल्या, गरम हो गया है। ये लत्ते भी घाम में सुक्के ना दे। ये राम जी उड़ै बेरा ना के करा दे, सुक्के आधे आले रही जा। के बात ताई, के करे है? के करूं सूं, ये लत्ते ना सूखे दे, कदे इन्हें पलटी मारूं सूं, ये जराब सी ये आली पड़ी सै। आ देख, जराब भी कोनी पैरां में। आज लिकड़ा तो है घाम, सूख जांगी, चौंधा सा काढ़ा तो है। मैं न्यू कहूँ थी ताई। हाँ। हफ्ता सारा हो लिया, प्रिया कद आओगी? हफ्ता सारा की कह के तो गई थी बेटी, पर आ जाएगी, इसका जी करेगा जिदे। मखा घणे दिन हो लिए, फोन फान कुछ आया कोनी के थारे धोरै? के बात बेटी, तेरे भाई का फोन तेरे धोरै नहीं आया? ठीक होया सै कि ना होया सै? मेरे धोरै तो फोन भी करता होगा, तो मेरे धोरै तो फोन भी ना आवे। के बात है? के बात के, मन्नै तो ब्लॉक कर राख्या है उस्से दिन तै। के बात है, न्यू क्यों बोले सै तू? के बात के ताई, मन्नै कोनी उस नंगड़ की जरूरत। के है उसके धोरै कि मैं लेण नै ना देण नै, के करूंगी इसे भाई का मैं? बेटा, सारा लेण देण होया करे के, न्यू नी बोल्या करे बावली बेटी। इब वा गई है ना प्रिया, उसने देखूंगी, वा उसकी सेवा पाणी करके आओगी, ते के लेके आओगी उड़े ते। ए कोई ना, फेर भी भाई तो सै, भाई ने खड़्या कर आओगी, दलिया खुआ देगी, खिचड़ी खुआ देगी, दवाई पाणी दुआ देगी, के लेणा देणा ते बेटा? ना ताई, मन्ने जरूरत कोनी इसे भाई की, मेरे ती तो मर रहा वो। ए बेटी, नू ना बोले, सिर में दर्द हो मेरे तो, नू नी कहा कर, कालजे में लागे बेटी। ना ताई, मन्ने कोनी जरूरत। इतना बड़ा बैग भर के ल्या रही, वो तो नू कह थी, सेवा पाणी करण गई थी, वो उजाड़ करण गई थी। धक्के तो सब किमे, मैं के मांग के ल्याई हूँ? उसने मर्जी तो भर दिया बैग। सब त्यारा भी होता है। राखी का भी सामान ल्याई हूँ मैं इसमें, मेरा मेरा कोन्या। अच्छा, ना जाए पे। ये तो कहानी भी जाया करो। जान ला यार। हाँ बेटा, आ गया मेरा बेटा। आएगी, जाएगी, ले आऊं पकड़ के मसाए। तो फिर क्या हो गया भाई? ठीक सै के? नित्य ना थी आने की। ठीक सै माँ। दवाई पाणी दुआई थी? दवाई पाणी तो उसने ले रखी थी, डॉक्टर को दिखाए रखा अरे था। देखभाल करनी थी, थोड़ा बहुत तसीला करना था। और यू के भर ले? तो माँ उसने धक्के तो दवा दिए। राखी के भी सूट है इसमें, एक थारा भी है, एक दो मेरे। धक्के तो कोनी, तन्ने लाल गेरी सै। पीर में कदे जाके देख्या कोनी, लेणा देणा का तन्ने बेरा कोनी। हैं, अर उरे जाके भूख खिंडाई सै। मैं क्यों भूख खिंडाऊंगी माँ? मेरे कन के पहरण ओढ़ण ने कोनी, और मैं तो गई भी कोनी उस गेला बाजार, खुद जाके लाया था, मन्ने तो बेरा भी कोनी। तन्ने सारा बेरा सै, तन्ने लिस्ट बना के दी होगी, जराबी ल्याइए भाई, मूंगफली भी ल्याइए भाई, रेवड़ी भी ल्याइए भाई। ए माँ, छोड़ नी बातां ने, नीत की बात हो है ना, मेरे ते 500 रुपये दे था, मैं 10 रुपये दे दे भाई। तेरी के होड हो सै बेटा? कोई बात ना है। इब कोई बात ना माँ। या बराबर वाली गोज और लगवा ल्याई, के इसमें बता बीड़ी घाल देगी या। ईमानदारी गेली पड़ गई ना, फिर देख ले, तेरी तो या बीमारी है। किते भी जाओ ना, दिया है भाई, कोई बात ना, दो चार सूट साट, सामान छोटा मोटा। तो के जुल्म हो गया? फिर भाई का ब्योंत देखे। 24 घंटे ना लड़्या कर माँ, बुद्धि खराब हो जाएगी तेरी। आपके घर तै क्यों ना लिया, इसी ल्याण आली थी तो। और यमराज जान दे तेरे का लड़ पड़ेगा, और तू इस तरह लड़ेगी तो फिर दिक्कत आ जाएगी। यमराज के करा, यमराज ने बेरा कोनी। ये बेरा तेरा यमराज ने भी आंधे छाती भरेगी। यमराज के भी काबू ना हो तेरी माँ। अलग कोठरा बनवा रख्या उड़े, जान दे, बातें ना करे, सीधा जान दे, साकड़ मारेगा। मार देंगे। मैं तो राधा स्वामी में जाऊंगी, हाँ, मैं यमराज आला में की हत्या कराऊंगी। राधा स्वामी वाला में कौन मार? उड़े तो जाए पेंडा छूटेगा माँ, कितने चली जी? यमराज ना छोड़े। यमराज छोड़े। कोई झूठा पा गया ना, उनको कहा, "ताई नूना आ जा, चिमटे लाऊंगी नूने, तो बुला के बुला ले जियो।" मैं गां की रोटी ल्या दे, मैं बताऊं लग रहा। मैं अच्छी करी सु, मन्ने रोटी कोनी। गायां ने मैं कित तक ओहो। तन्ने तो दाम समा गरमा गरम, हाँ। तेरी आदत खराब हो रही खांदे खांदे भी। ये बात है भाई कुलदीप। ठीक है। तेरी दादी के काबू आया करती, वो इसके ही सम मारा करती, सासे में पड़ा करती दादी आगे तो। हाँ। चुपचाप लांबी एक सूट की रखा करती, आगे आगे बाज लिया करती जब ठीक थी। तेरा आदत मन्ने कदे नहीं बताई, रुआ आदत हमने पड़गी मारण वाली। लक्षण ही से तेरे। आ जा माई, तू लड़ाई बाबू के। कोई पड़ोसन कह दे ना, वा छी तू आ जा। कोई पड़ोसी कह दे, वो छे ते आ जा, बहू कोनी बेरा, दूसरे कह्या तो लुगाइयां नहीं पिट्या करे। मैं के कहूँ माँ? मैं तेरी आंखें ना फोड़ जाऊं, पहले बता दूं, देख ले। हाँ, के कड़वी कड़वी लखाओ से। ए, बावला हो गया, फिर वो लठ बजाने वाले काम। चल रे, मैं कोई तो बालक आओ तो राजी होया करे, आंधी उसके चपट गई। तेरा सूट और ल्या दिया, देख ले। बाबू रहने दे यार, तू भी सुधर जा। रहने दे, इसी दम रोई से या से। राखी। हाँ माँ। प्रिया आई है, देख बैग भर के ले आई है तेरे घर तै। फेर माँ? फेर के, तू चली जांदी तो तन्ने कौन दे तेरा भाई? मन्ने जरूरत कोनी उसकी तीड़ा की माँ, ना चाहिए मन्ने। चल क्या जाती, छुट्टी ना हो जाएगी, चल जाएगी तो। आप क्यों बीच में बोल रहे हो हमारे? अच्छा, ये मैं बीच में आ गया? हाँ। तेरी ताई का भी सूट दिया, तू जांदी नहीं तो मेरा भी आवर। उस 200-200 रुपए की सूतणिया की भूखी है के माँ तू? मैं घणे ल्या दूंगी बाजार में तै। उनकी बात कोनी होंदी, मान भी बड्डे हूँ सै, और आगे के जरूरत कोनी पड़ेगी भाई की, क्या तोड़ के फेंकण लाग रही सै उसने तू? हाँ, इसा ही तो देण आला था, अर इसी लेण आली थी। उसने तो कदे कुछ देख्या कोनी, जा म्हारी राजी हो रही है, मेरी नीत कोनी उसके जिसी। अर रही बात उस ताई की, उसका तो कदे आया कोनी, उस 100-100 रुपए की सूतनिया पे राजी रहे वा तै। ठीक कह सै बेटी, तेरी सारी। इन्हें कड़ा समझाण बैठ गई तू, इसने समझाना और ऊंट रेल में बिठाना बराबर सै। तो ये कि मैं तो कहूँ इसने समझाऊं क्यों कोनी, तड़का आप ही कौन चाहिएगा, क्यों छोरा तड़का बालक होगा जी, छुच्छे कौन ले आओगा, हैं? और तड़का फिर वो बड्डा होगा जी, भात कौन भरना होगा, इसी बात करण लाग रहा तू भी। काम तो सारे चाहोगे। जब की जब देखी जागी माँ, इब मन्ने काम करण दोगे, खड़े रहोगे सिर पे। सिर हो गया के प्रेस का चौतरा? चल रे, निकल ले उरे ने, कि चाल के जागा तू भी, अड्डा चाल है। गाम देख, थोड़ी देर तो करया, फिर भाज गया। इसने भी फोन पी रखा। गाम तो तन्ने के देना। राम राम मौसा। राम राम। अरे, के बात है? सुंदर ठीक सै? ठीक तो ठीक लागे सै, पहला तो बेचारा स्याल ओढ़ रहा था, जमाए। फिर मौसी तो बीमार था? हाँ, बीमार था जी तो। अरे नहीं, आराम है ना बिल्कुल? हाँ। भाई, राम राम। राम राम, राम राम। ठीक सै प्रिया? ठीक सूं, तू ठीक सै? मैं तो ठीक सूं। अच्छा। ले, तेरा सकरात का सीधा। मेरा? हाँ, तेरा। भाई, डट जा, मैं राखी ने बोलूं। राखी! ना, ना, कोई जरूरत ना उसकी, तेरा ले आया हूँ मैं। क्यों भाई, या कोई बात थोड़ी। राखी! आई बेबे। समझ गई इसकी बात। यो। हाँ। भाई, देख, भाई तेरा सीधा लाया सकरात का। जा, ले ले। बस, तेरा ना लाया मैं, भानप्रिया का ही लाया हूँ। तू पकड़ती क्यां तै कोन्या? मैं क्यूकर पकड़ लूँ? तो तू प्रवीण किसी बौली बात करै है, म्हारे दोनों की एक ए बात है। इब नू सोचता तेरी खातर है एक बात, मेरी खातर कोन्या, ठीक सै? जब या मेरे हारी बीमारी में काम ना आई, इसका क्यों करूँगा मैं? तन्ने बेरा भाण, उदन के के सुनाई थी। मैंने सारी सुनी थी प्रवीण, पर भाई मैंने तेरे तै के कही थी जब घर ने भी, नू खून के रिश्ते एक दूसरे तै अलग ना होया करें, और छोटी मोटी नोक झोंक तो भाण भायां में होती ही रहे है। छोटी मोटी? उसने के भुंडी बेइज्जती करके काढ्या था, तन्ने के बेरा कोन्या भाण, और तू भी लेती हो तो ले ले, और ना तो फिर मैं नू भूल जाऊँ, मेरा एक भी भाण कोन्या। ना भाई, नू किसी बात करे तू। राखी, आगे नै हो ले, भाई तै माफी मांग ले, और यो सामान ले ले। बस, बस, ओड़े रुक जा। के बात है? भूलगी के सब किमे? मेरे नां की उसे दिन मरगी थी, जिस दिन धक्के मार के घर तै काढ्या था। अरे तेरी छोटी भाण सै, के कहण लाग रहा प्रवीण? इसी सी होया करे के भाण? फिर बालक बुद्धि थी बेटा। भाई। आपस में होया करे छोटी मोटी। मेरे पे गलती होगी। के बात है? बालक बुद्धि है तेरे में, गलती होगी तेरे तै। ब्याह राखी है, ठहर राखी है। भाई, मन्ने आज बल कर दे बेटा माफ उसने। अरे छोटी है तेरे तै, बड्डा है, के बात होगी? भाई सै, किमे बात कोनी हो यार, अपन गलती मानण लाग रही बेटा। भाई की कदर का आज बेरा लग गया भाई। बेटी, भाई बरगी तो कोई चीज नहीं होनी, लेकिन बालक थी भाई, बुद्धि फिर गई, और इब भी कोई आंट कोनी। कोई बात ना भाण, ले, दोनों के हैं इसमें सूट तै। ना भाई। इसने तो कर दिया था जो करना था। मन में खार ना रख, दाऊं बोल। तू तो भूल गई थी एक भाण का फर्ज, पर मैं क्यूकर भूलूं? मन्ने तो सोचना पड़ा, अक छोरी का आगे पाछे कोई कोन्या, और जब मैं उल्टे कदम धर दूंगा, तो फिर के बीते तेरे ऊपर? कोई ना भाई, तू बड्डा है और मैं छोटी भाण हूँ, बालक समझ के माफ कर दे, होगी गलती तेरी भाण पे। अर मन्ने तो सच्चे भूली मान ली थी तू, या तो प्रिया की मेहरबानी मान, अक इसने समझाया हूँ मैं, ठीक सै? पकड़ राखी, तेरा ही सामान है। थोड़ा पानी कोनी, मैं कंपनी में तै आ रहा हूँ कती। अरे ले प्रिया, दोनों भाणां के 50-50 रुपये हैं। ले ले बेटा। ठीक सै। और मौसा, या सारी छोटी बड्डी मान सै। अरे क्यों खर्चा करे भाई? क्या मैं खर्चा? और रहने दे प्रवीण। इब तो मेरी नौकरी भी लाग गई, 22,000 रुपये लेऊँ मैं कंपनी में। ठीक सै भाई, आता जाता रहिए। आता जाता क्यों रे, रोक कोई ना, चाय पानी पियाओ ना। हाँ, आज तो रोकेंगे। आजा। और 5-5 रुपये बांट लेंगे।